सत्यमयि परमे ॐ श्रीमाता शरणं मम ॐ श्रीअरविन्द शरणं मम ॐ नमो भगवते श्रीअरविन्दाय ॐ नमो भगवते श्रीअरविन्दाय ॐ श्रीअरविन्द मेरा open my mind, my heart, my life, your love, your power, your anointing. May I see the divine, supreme Lord, eternal and pure. Let us obey the alone and live according to truth. हे परम प्रभु चिरंतन सत्य आम्भे केवल ଆପଣଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଇଛୁ ଏବଂ ସତ୍ୟରେ ବିଧାନକୁ ଆଶ୍ରୟ କରି ଜୀବଧାରଣ କରୁ। ମଧୁମୟୀ ମା ହେ ମୋର ଈଶ୍ୱର ପରିପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ହେବି ମୁଁ ତୁମର ଅଶୁଭ ଶକ୍ତି କବଳରୁ ସକମତ ଶକ୍ତି ଜଗତ ପ୍ରେମ ଢାଳି ତମେବ ମାତା च पिता तमेव बन्धु च सखा तमेव बीजं द्रविडं तमेव सर्वं मम देव देव ॐ सतमा सद्गमय तमसमा ज्योतिर्गमय ज्योतिर्मा अमृतंगमय ॐ शान्ति शान्ति शान्ति।